तो आप मन ला देख सकत हो, एमा हल्का फुल्का कीड़ा जो रहिस हे, एला नुकसान पहुंचा। ये देखो भैया मन यहाँ बैठे काम करके, और ये देख। जय जोहार संगवारी हो। हाँ। हम लोग हाँ। टमाटर सुमाटर लगाते हैं। हाँ। खरबूज भी करते हैं। अच्छा। आमक भी काम करते हैं। अच्छा, अच्छा। सब साग सब्जी पूरा काम करते हैं। हाँ। इतना सारा हमारा पूरा खेत है। हाँ, हाँ। सब कुछ में इसमें काम करके अपना गुजारा करते हैं। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, जब हम आए तो भैया मन जो है दवाई ववाई छींचत रहिस। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog में। तो संगवारी हो, आज तो मैं आप मन ला बहुत ही सुंदर, बहुत ही बढ़िया वातावरण में लेके आए हुए हूँ। तो संगवारी हो, आप मन हमर वीडियो के अंत तक बने रहू। तो चलो फिर आज के वीडियो ला शुरू करथन। और ये देख सकत हो, आज मैं आए हुए हूँ, ये देखो खेत खार, यानी कि बहुत ही सुंदर वातावरण में। तो आप मन ला हरा भरा चीज दिखाने वाला हूँ, तो आप मन बने रहू संगवारी हो। तो चलो फिर अभी वीडियो ला हमन शुरू करथन यहाँ पे। संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन आज आए हवन खेत, और ये देख सकत हो आप मन, बहुत ही सुंदर यहाँ पे कोचई के खेत लगाए हुए हे। कोचई कांदा, जेला अम्मट में बनावे तो भारी मिठाथे संगवारी हो। ओखरे यहाँ पे बहुत ही सुंदर खेत देख सकत हो, हरा भरा दूर दूर तक दिखत होही आप मन ला। यहाँ पे पूरा कोचई के खेत लगे हुए हे। और चलो फिर आप मन ला दिखाथन, भैया मन भी यहाँ पे काम करत हवे। और तो आप मन देख सकत हो संगवारी हो, पूरा दूर दूर तक ये देखो, पूरा खेत में आप मन ला हरा हरा नजर आत होही। तो आज मैं आप मन ला लेके आए हवं, एक ठो गांव हे, जेन ह हमर जस्ट कवर्धा से लगे हुए हे संगवारी हो, जहाँ पे कोचई के खेती करथे। तो ये देख सकत हो आप मन ला मैं वही जगह में लेके आए हुए हूँ। यहाँ पे देख सकत हो जमीन बहुत गीला गीला हवय, काबर कि एमा पानी छिंचाई चलत ही हवय। यहाँ पे देख सकत हो, और बहुत ही बढ़िया यहाँ पे कोचई कांदा के खेती करे जाथे। और यहाँ पे देख सकत हो भैया मन यहाँ पे पल्लो करत हे खेत ला, पानी वानी ये डालत हवय। ये देख सकत हो आप मन यहाँ से वहाँ तक, और मस्त जस्ट ये रोड के ही साइड में खेत हरे। ये देखो, ये देख सकत हो आप मन। दवा डालत हस कि पानी? दवा है। कौन सा? हाँ, कीड़ा मार दवाई। कीड़ा मार दवाई। तो ये जो है पानी नो है संगवारी हो, एमा दवा मिक्स है कीड़ा मारे के, काबर कि जैसे कोचई के पत्ता बढ़े ल धर लेथे तो फिर कीड़ा भी आए ल धर लेथे। एकर कारण से कीड़ा बर दवाई डालत हे ताकि खराब मत होए। जैसे कि आप मन ए पत्ता ला देख सकत हो, एमा हल्का फुल्का कीड़ा जो रहिस हे, एला नुकसान पहुंचा चुके हे। यहाँ पे देख सकत हो। और कांदा के साथ साथ ये कोचई पान भी बहुत मिठाथे संगवारी हो, एकदम ज़्यादा। हमर छत्तीसगढ़ में बहुत ही ज़्यादा हमन खाथन। एकर पत्ता के सब्जी जो है बहुत ही मिठाथे। ये देख सकत हो, बहुत ही सुंदर हवय नज़ारा जो है। और यहाँ भी आप मन देख सकत हो, दो तीन ठो खेत में डोली में लगे हुए हे। ये देखो, पूरा आप मन देख सकत हो, हरा हरा बहुत ही सुंदर कोचई के खेत। यहाँ पे बहुत ही बढ़िया, ये देख सकत हो आप मन, हमन वहाँ से आए हैं, देख सकत हो जो रोड है और ओखर ए पार हवय संगवारी हो, ये कोचई के खेत है बहुत। और जो कांदा निकलथे बहुत ही ज़्यादा टेस्टी, बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट होथे, जेन ला आप मन भी खाहू संगवारी हो। ये देख सकत हो पत्ता वगैरह यहाँ पे क्या मस्त लगत हे, ठंडे एकदम हरा हरा। यहाँ पे देखो, और यहाँ पे देखो, ये देखो टुल्लू पंप लगे हुए, पंप पानी पलोए बर, बहुत ही बढ़िया। ये देखो, और ये तरफ देख सकत हो पूरा खेत। और यहाँ देखो, ये देखो पानी भी भरे हुए हे साइड में, बहुत ही सुंदर लगत नज़ारा। और ये देखो पूरा गलगल गलगल पानी चलत हे। और ये देखो भैया मन यहाँ बैठे काम करके। और ये देख, यहाँ पे आप मन ला दिखा देत हूँ, जो बाहर के नज़ारा होथे, खेत के नज़ारा होथे, बहुत ही सुंदर होथे संगवारी हो। ये देखो पानी जो है बहुत ही बढ़िया यहाँ पे पल्लो भी होथे। और ये देखो भैया मन काम करइया हे, खेत वाले भैया हे मन ह। यहाँ पे देखो बहुत ही बढ़िया चलत हवय काम, और खेत बहुत ही मस्त लगत हे। ये देखो चारों मुड़ा हरा भरा। तो यहाँ देखो संगवारी हो, बहुत ही सुंदर लहलहाते हुए यहाँ पे पानी गलगल गलगल चलत हे, और जो पल्लो होथे खेत में, ये जो कोचई बारी जो है वहाँ पे, और यहाँ देख सकते हो बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पे जो हरा भरा कोचई पान दिखत हवय, जेकर सब्जी हमन बहुत ही स्वादिष्ट तरीका से बना के खाथन, और खट्टा में भारी मिठाथे। तो आप मन देख सकते हो, और यहाँ पे देखो ये भैया मन का का लगाथे ये बारी में, ओला चलो आप मन ला सुनाथन, पूछथन संगवारी हो भैया मन से। भैया आप मन बताओ। जय जोहार संगवारी हो। हाँ। हम लोग हाँ। टमाटर समाटर लगाते हैं। हाँ। खरबूज भी करते हैं। अच्छा। आमक भी काम करते हैं। अच्छा, अच्छा। सब साग सब्जी पूरा काम करते हैं। हाँ। इतना सारा हमारा पूरा खेत है। हाँ, हाँ। सब कुछ इसमें काम करके अपना गुजारा करते हैं। हाँ, अभी जैसे कोचई लगाए हो, एखर बाद का लगाहू? इसके बाद धान लगाएंगे। हाँ। इसके बाद फिर सब्जी लगाएंगे। अच्छा। सब्जी लगाने के बाद मतलब यही काम चलथे, मतलब सब्जी लगाना है, है ना? हाँ, हाँ। और बेचना है मार्केट में। ठीक, ठीक। हाँ, धन्यवाद भैया, बहुत अच्छा लगिस आपसे बात करके। अरे हो, देखियो ना, बहुत ही सुंदर हरा भरा नज़ारा। आज हमन जो बारी में आए हन, वो बहुत ही बढ़िया लगिस ए पास आके। बहुत ही सुंदर ठंडा ठंडा हवा चलत हे संगवारी हो। गर्म के मौसम आ चुके हे और गर्मी के मौसम में खेत खार में घूमे में काम करत आदमी मन ला देखे में भी बहुत सुकून मिलथे। देख सकते हो भैया मन कितना बढ़िया यहाँ पे किसानी करथे। पहली तो यहाँ पे टमाटर, मिर्ची, धनिया, प्याज वगैरह लगे रहिस हे। जब वो फसल के बाद अभी मन ह यहाँ पे कोचई वगैरह लगाइन हे और एखर फसल के बाद भैया मन जो है धान लगाही। तो इखर मन के आठों काल 12 महीना यहाँ पे खेती चलते रहिथे संगवारी हो। और जो ही यहाँ पे कोचई निकलही ना, ओला मंडी में ले जाके, सब्जी दुकान में जाके पूरा बेचथे संगवारी हो ये मन। तो देख सकते हो, बहुत ही बढ़िया नज़ारा, बहुत ही बढ़िया सुंदर। ये जो बिजनेस है, बहुत ही बढ़िया है संगवारी हो, कोई भी व्यक्ति कर सकथे जेकर पास खेत है। तो ये देख सकते हो, प्यारा प्यारा व्यू नज़ारा आप मन देख सकते हो, बहुत ही सुंदर सुंदर। देखो। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, जब हम आएन त भैया मन जो है दवाई ववाई छींचत रहिस और ये सब दवाई ये फसल में डाले जाथे ताकि कीड़ा मन ज़्यादा बर्बाद मत करे फसल ला। ये सब कीटनाशक दवाई है यहाँ पे, ये देख सकते हो ये दे। तो यहाँ देखो संगवारी हो, हमन आए हन खेत के अंदर में। बाहर से तो दिखाओ आप मन ला, ये देख सकते हो बीच खेत में मैं पहुँच चुके हूँ और ये जो है सूखा है, खेत में पल्लो हो चुके पहली से। तो यहाँ पे देख सकते हो अभी मैं खेत में हूँ ये दे, और बहुत ही बढ़िया है जो है संगवारी हो, आप मन देख सकते हो कोचई पान जो है, एकर सब्जी भी बहुत ही मिठाथे बढ़िया। तो आप मन देख सकते हो, ये देखो मस्त लगत हे, ये देख बहुत ही सुंदर लगथे संगवारी हो खेत खार में आए के बाद। और मस्त चिड़िया मन भी चहचहात रथे पास, देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया लगत हवय। ये देखो संगवारी हो, देखे हो ना, आप मन ला लेके आए रहे हो मैं आज कोचई बारी, और आप मन ला पूरा हरा भरा कोचई दिखाए संगवारी हो, जहाँ पे बहुत ही सुंदर फसल करे गए हे भैया मन। यहाँ पे सीजनिंग हिसाब से फसल होते रहिथे सब्जी के, फिर कोचई के, फिर यहाँ पे देख सकते हो अभी धान वगैरह सब चीज़ लगाते रहिथे यहाँ पे। बहुत ही बढ़िया सुंदर फसल करथे भैया मन जो है। तो आप मन ला दिखाए संगवारी हो, कैसे लगिस आप मन कमेंट करके जरूर बताहू। और जो भी हमर यूट्यूब चैनल में नया होहू त लाइक शेयर सब्सक्राइब कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में संगवारी हो। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।